चाल रे चाल। कारण केर छ, जाणो छ, जाणो छ, जाणो छ, एक ना थोडा जाणो छ। जाणो छ, जाणो छ, एक ना थोडा जाणो छ। काई करा बाबू यारो तारो। वा, वा। बोल, बोला। वते राम राम करा ले। पछ भगवानेर नाम करा लेर छ रे। हा, ये दन जकोण वेर्त जारे छ। जारे, जारे छ। करताणी आई हुई देणगी। हाव। शॉर्टकटेर माई खन खन केदू छू। केद, केद। महादेव रघुनाथ राठोड, हा, 21 रुपया, सविता, हानुच काई? हा, दोई सामुती 10-10 रुपया। हा, हा, सविता रघुनाथ राठोड। तुळसाबाई उत्तम राठोड, 10 रुपया। ज्ञानेश्वर चव्हाण, 10 रुपया। सत्यप्रकाश रामराव राठोड, हा, बापूरो छोरा। मोटो बेटा। हा, मोटो बेटा, वा। 21 रुपया। अर्जुन धुराजी चव्हाण, 21 रुपया। आसाराम मनसी पवार, 10 रुपया। नामदेव लाला राठोड, 21 रुपया। वर्षा सत्यप्रकाश राठोड पोती, येंदू सामुती 11 रुपया। व शरद सत्यप्रकाश राठोड पोतो काई? हा, येंदू सामुती सुद्धा 11 रुपया। रुद्रा मिलिंद राठोड, बापूरो पोतो, येंदू सामुती 11 रुपया। व राम मिलिंद, हानुच काई? हा, राठोड, बापूर पोतो, येंदू सामुती सुद्धा 11 रुपया दिने हो। धन्यवाद, धन्यवाद। आणि येंदूर सातोसात संग्राम अमोल राठोड, बापूर पोतो, येंदू सामुती सुद्धा 11 रुपया व गार्गी अमोल राठोड, बापूर पोती, हा, येंदू सामुती सुद्धा 11 रुपया दिने हो। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। कारण केदने की एक दन आपणेन छोडताणी जाऊन लागेलो छ। जाहीर छ, जाहीर। आणि जाणून लागेलो छ। वा रे वा। पण भगवानेरो नाम हाई लेणो आठण छ। आठण छ। दन निकळवो। दन डुबे वाळोच। डुबे वाळो छ। मनक्या जन्म ऊ मरे वाळोच। एक दन मरे वाळो छ। हाव। करताणी केर छ। हाव। ओ मुकाम चार दने। मुकाम चार दने। आहा, तारो मुकाम चार दनेरो। हाव। कोनी काई? वा। पण कर भजन हरी नामेरो। वा, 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 वा। नाम संकीर्तन साधन पै सोपे। जळतीन पापे जन्मांतरी छे। पण भगवानेर नाम लिया। लिया, लिया। तो लाखो जन्मेरो पाप बळच। बळच, बळच। करताणी? हाव। तारो मुकाम चार दनेरो। ए, नाम कीर्तन साधन सोपा छ। हाव। बोल, बोल, बोल। वत नाम देवेरो ले। आहा, नाम संकीर्तन साधन पै सोपे। जळतीन पापे जन्मांतरी छे। सोपा छ। हाव, सोपा। पिसा लागेनी। लागेनी। कोनी काई? हाव। येन काही लागेनी। लागेनी महाराज। चालतू नाम लेता आव। लेता आव। बेसतू लेता आव। लेता आव। फरतू लेता आव। लेता आव। पछ? हाव। येन पिसा लागेवाळो छे। लागेनी महाराज। हर कामेन पिसा लागे। लागच। ईच कोनी? हाव। नाम लीधी मीरा जनाबाई। हाव। भगवान नगर बलाई। वा, वा, वा। ओरे नैया दे काम करे। दिदी। भगवानेन घर बलाई। घर बलाई। वा। अब काई मीराबाई छे काई? छ रे छ। जनाबाई छे काई? छ। सकुबाई छे काई? छ। पछ? हाव। वो काई नाम लेनी काई? लच। लच नी? वो उलटे लच। उलटे कु? मरा मरा लच। हानु कु ये? वो राम राम लिदी। हा। ये मरा मरा कच। हानु कसेन? जेती आयेनी। वो हानु कसेन किये? के कच। हा, हानु। पण राम कायनी। हा। कायनी। नाम लच। लच। पण आपणेन ठा देनी। टोला खाती लच। वो नाम कु लच? टोला खाती लच। काई बाई फलाणी छे। काई बाई फलाणी। कोनी काई? हा, हाईज नाम। आसो नाम लच। आसो नाम लच। येर लढाई ओर घरे। येर घरे, येर लढाई ओर घरे। वतेती लेगे की एवढी छे। हाव। कोनी काई? ये तांडेर वो तांडे। वोई नाम लच नी। लच नी। पण ओर सारू केर छ। पण टेंबा लगायेरो। कोनी काई? हाव। तारो मुकाम चार। मुकाम चार। बाबा। बोल, बोल, बोल। नाम लिदो वाल्या कोळी। लिदो, लिदो। पाप किदो। पाप करतानी होळी बाळो। पण ओर नामेर होळी बाळ नाको। बाळो, बाळो। एकच नाम लिदो। हाव। फक्त राम राम केताणी। राम राम केताणी। पूर्ण पाप नष्ट करन मेल दिनो। मेलो, मेलो। पछ वसो आपण जकोळन भगवानेर नामेती। वाह। पाप बाळेन चाय, बाळेन चाय। पछ एकणा काई कच, धणी गोणा रख, धणी गोणा। धणी गोणा जर नी महाराज। हा, धणी गोणा काई विचार किदे? काई किदे? की भा के लागो। हाव। वो जो काई किदे, तीन बाटी, पाच बाटी नाके, पाच। पाच बाटी नाके, धणी गोणा। पाच बाटी नाक नाके। हाव, एक बाई एक माटी। पण वो विचार किदे। किदे। जे बोलिये के लागो। जे बोलिये जको दी खाय। कोनी काई? न बोलिये जको तीन खाय। जे आंगाडी बोले जको दी खाय। दी खाय। अन न बोले? तीन खाय। पछ अब बाटी नाक नाके वात खर्च। खर्च। पण अब ई बोलेनी। ई बोलेनी। ऊई बोलेनी। हाव महाराज। अब जे बोले जकोण दीज मळ्याळी छे। हाव नी। पछ अब दोई बोल रे कोनी। कोनी बोल रे महाराज। विचार किदे। हाव। बोलता बोलता जकोण। हाव। अरे नुस भुके सोगे। भुके सोगे। सोगे, सोगे। पण बोल रे कोनी। हाव। तो रोहिदास राठोड मंडप डेकोरेशन, ये मंडप डेकोरेशन समुती, येंदु समुती 51 रुपया दिने हो। धन्यवाद, धन्यवाद। करतानी काई किदे? दोयन सोगे। सोयन सोगे तो अब परभाती दन निकळगो। निकळो महाराज। दन निकळो तरी उठरे कोनी। उठेच कोनी। अब बोलीची तो दीज मळच। लोक हाकार रे। हाकारे। ई बोलेनी न ऊई बोलेनी। बोलेनी महाराज। भा के लागो, दोई चलेगे। दोई चलेगे। अब करो के लागो, आवरो येंदुर तयारी करो। करो, करो। लकडा मंगा लिदे। लकडा मंगा लिदे। बुडे बुडे मनक्या के लागो, बांधो के लागो येंदुर जोडी। बांधो। जोडीती बांध नाके। खाट बांध नाके महाराज। तरी बोलणू नी। कधी कोनी बोले। हा, बापडी बोलेनी न बापडाई बोले। हाव, बोलाचा तो दीज मळच। दीज मळच। हाव। अब लोक वट्टान निकळ पडे। निकळ गे। विचार करणू बेन, आप तो बोलणू नी। अब खेतेम झल्ले गे। खेतेम लेगे। तरी बोलेनी। तरी बोलेनी। अरे बाप के लागो, ई काई मेळ हेगो? काई मेळ हेगो, बोलीची तो दीज मळच। दीज मळच। हाव। बाटीर किंमत तरी कतरीक छ? बाटीर थोडी किंमत छ। हा, बोललेणू नी। बोलणू। बोले कोनी, लकडा रच नाके। रच नाके महाराज। रचेर बाद वो येर माई मेल दिने। मेल दिने, मेल दिने। अन कोई पाणी परारे, कोई काई कररे। हाव महाराज। पछ अब बापडी काई कच? काई कच? सांभळ के लागो। सांभळ। म दी खाऊचू। म दीच खाऊचू, तीन खो। तू तीन खो, अब विचार किदे। मटीन बी पाचच जामेल ते महाराज। मटीन हांडी वटायवाळो आंगा आंगी एक। खाट वटायन चार। चार जणा। पाचच येत ते। ये के लागा, अरे बाप के लागा, आपले ना। आपले पाचीन दी एक, दीन एक, तीन एटली देस। ये बरोबर खाय साई रे। खाय साई रेनी। भडभड लकडा वतला नाके। वतलाय, वतलाय। छुटे कोनी काई तो। छुटे काई तो एक आंगी एक। एक आंगी एक धास रे। धास रे। पछ वसो आपलो बी खेळ हेरोच। वेरोच। आपण जकोण भगवानेर नाम लेन जकोण काई केरेचा। काई केरेचा। भगवानेर नाम लाचा तो लाज वाटच काई को। हाव। कोई भांडच काई को। भांडेनी महाराज। अरे कोई भांडेनी। भांडेनी। भगवानेर नाम। लेणु लागच। लाखो इगन टळरो छ। टळच, टळच। कोनी काई? हाव। असो भगवानेरो नाम छ, भगवानेरो नाम। आणि आपण आच्छा सवारेरो भरोसो छेई। छेनी, छेनी। पछ? हाव। एकदम जाणू लागेलो, जाणू लागे। आता ओर सारू काई केरच? काई केरच? बोलो सुन। कुकर चलेगो सोडन रे बापू हरदावस नाय। वा, वा, वा। शेती रोवा ढावलो करन रे घर सुनो लाग मनाय। वा रे वा। तारी मूर्ती पर हार देवराय। कुकर चलेगो छोडन रे बापू हरदावस नाय। बेटी रोव ढावलो करन रे घर सुनो लागे। तारी मूर्ती पर। आहा, काई केने आपण? काई के महाराज? कुकर चलेगो छोडन रे बापू हरदावस नाय। वा, वा। बेटी रोवा ढावालो करन रे घर सुनो लागे मनाय। वा रे वा। तारी मूर्ती पर हार दे मानी राय। असो एक बापू छोडताणीन चलेगो। चलेगो। अरे सेन हरदारो छ। हावा। सेन पळान हाई मूर्ती दकारी कोनी, दकारी। कोनी। कुकर चलेगो छोडन रे बापू हरदावस नाय। बेटी रोवा ढावालो करन रे घर सुनो लागे। ए, तारी मूर्ती पर हार दे मानी। ए, आये गे तीन बापू वेगे ते बार। बामण आवगे गामो गामेरा। बोला। काई विचार करा मने मारी रे, कुकर चले छोडन रे बापू हरदावा। बेटी रोवा ढावलो करन रे घर सुनो लागे। तारी मूर्ती पर हार दे मारे। ए, तारे सारू बापू म तो किनी मर मरा। बेटी देख तारी रात धुरा। बोल, बोला। काई विचार कर मने मानी रे। बेटी रो ढावलो करन रे बापू। तारी मूर्ती पर हार दे मारे। आहा, बापू। हा। असो रात दन देखरे छा। देखरे छा रे, देखरे छा। बोलता बोलता 12 दन पूर्ण वेगे। वेगे। हाई मूर्ती, हाई दकारी कोनी। कोनी दकारी। सारी घर, सारी जग दकारो छ। हाव, तार मूर्ती कोनी दकारी। बारक्या मोठे पुरे बेटे वेरे छ। बेटेच बेटे छ। कोनी काय? हा। ए पामण विचार करछ। बाबा। चकमक चारी वडी देखछ। बाबा। आई साहेब करा दिसतानी रे। छोडन रे बापू। बेटी रो ढावलो करन रे घर। सारी मूर्ती पर रे माने। ए, बेटी बेटा बापू विचार। रे तोन ध्यान कर रे छ। कर रे छ रे, कर रे छ। एक तरी दखाजो। दखाजो। कोनी काय? हाव। पण हाई मूर्ती दखायवाळा कोनी रे। वा रे वा। एक भाटा छुटगो। हाव, होटो आयवाळो छेनी। होटो आयवाळो छेई। छेनी। जना पोती पोता कर तोन ध्यान। बाबा। बापू। हा। अरे रातन पिसा देतो तो रे। अरे वा। दुकानेत मिळतो तो। हा। मार सारू बी लियाव, तो मार सारू बी लियाव। अरे वा। एक पुडी गोवाला द मन। हा वा। आसो किळा काढन रोवतानी रे। चाले गो छोडन रे बापू हरदा। बेटी रोवढावालो करन रे बापू। ए मुरती बराबर बने। आहा, पोती पोतेन ध्यान करा। हावा। अरे पोती पोत। वा। असो मने मनेर माई झुर्रे छ। झुर्रे छ रे। अरे बापू दकायवाळो कोनी। कोनी दकायवाळो। बाप कत चले गो, कत चले गो करतानी छोरा रो रो रे। वा रे वा। मार कन दकाने पायो। हा। अरे मार बाप चले गो केलागो। चले गो। अरे मार आंकीम पाणी आवगो। वा। अत्रा अरे क्रोधेती बोलो, क्रोधेती। क्रोधेती बोलो रे। बोलो रे, बोलो। ताणीन, हा। हाई मूर्ती दकायवाळा कोनी। कोनी। बारक्या मोठेन सेन कळरो छ। वा। पण आसो नेता पुन्हा कोनी मळ। वा, वा। अरे सारी जग मळ आहे रे। वा, वा। एक कनकवाडी तांडेन आसो नेता मळाळो छे। मळेनी, मळेनी। कोनी काय? हा। सारी तांडो कर तळमळ। वा, वा। त्या मोठे तळमळ किदे। किदे, किदे। कोनी काय? हा, वा। काही किळा काढतानी रोवानी रे। चले गो छोडन रे बापू हरदा। बेटी रोवढावालो करन रे घर। ए, गोरा गोरा तोन ध्यान कर। वा, वा। आपणो तांडोच कोनी। आवा। अरे कोरी कोर सदावर सारू रोय रे। वा, वा। कोनी काय? आवा। कोर कोर ध्यान तोन कर। वा। कोनी काय? हा। आसो बापू पुन्हा कोनी मळ। आहा। पेटे माई कर तळमळानी रे। वा। तू करा चले गो। सोडा रे बापू हरदा। हा, असे प्रकारे ती, अरे कोरगोर सुद्धा तो ध्यान किदे भी। ध्यान कर करन रोय रे। अच्छा? हाव। हाई मूर्ती फरन दकायवाळा छे। दकायनी, दकाय। छेनी। काही नाम करे नाखो जगेम रामराव, हरदाव पगे पगे महाराज। वा, वा। अशी किरती वेगी जगेम रामराव, हरदाव पगे पगे महाराज। नाम कर नाखो जगेम रामराव, हरदाव पगे पगे महाराज। आहा, काही नाम कर नाखो जगेम रामराव। हरदाव पगे पगे। अरे पगे पगे हरदाव वाळो माटी। हाव। कोनी काय? हाव। असो जगेर माई नाम किदो, जगेम नाम ह। किदो। काही नाम कर नाखो जगेम रामराव।